श्रीदुर्गाष्टकम्। कात्यायनी महामाये खड्गबाणधनुर्धरे खड्गधारिणी चण्डी श्री दुर्गा देवी नमोऽस्तुते। वसुदेव सुते काली वासुदेव सहोदरी वसुन्धर श्रिये नन्दे दुर्गा देवी नमोऽस्तुते। योगनिद्रे महानिद्रे योगमाये महेश्वरी योगसिद्धिकरी शुद्धे दुर्गा देवी नमोऽस्तुते। शङ्खचक्र गदा पाणि शार्ङ्गौद्यायुध बाहवे पीताम्बरधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। ऋग्यजुः साम अथर्वाणश्चतुः सामन्तलोकिनी ब्रह्मस्वरूपिणी ब्राह्मी दुर्गा देवी नमोऽस्तुते। वृष्णीनां कुलसम्भूते विष्णुनाथ सहोदरी वृष्णीरूपधरे धन्ये दुर्गा देवी नमोऽस्तुते। सर्वज्ञे सर्वगे शर्वे सर्वेशे सर्वसाक्षिणी सर्वामृतजटाभारे दुर्गा देवी नमोऽस्तुते। अष्टबाहु महासत्त्वे अष्टमी नवमी प्रिये अट्टहास प्रिये भद्रे दुर्गा देवी नमोऽस्तुते। दुर्गाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः सर्वकामामवाप्नोति दुर्गालोकं स गच्छति इति श्रीदुर्गाष्टकम्।